असांजी जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी अगवाकारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जैसी अगवाकारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी नथा कयो पाण खे मां हिन खे रोके कयां नथा कयो कन्याकुमारी खे आज़ाद कयो कन्याकुमारी खे आज़ाद कयो पाण खे नथा कयो तरसो जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी प्रिया खे आज़ाद कयो प्रिया खे आज़ाद कयो नवीन लाशारी खे आज़ाद कयो हमारे बच्चों को आज़ाद कयो प्रिया कुमारी को आज़ाद कयो प्रिया कुमारी को पंहिंजे हिकिड़े नंढे शहर मां गाइब थी वई आहे अञा ताईं वापसि कोन पहुती आहे हुकूमत खे बि ख़बर आहे हुकूमत जे धीरनि खे बि ख़बर आहे लेकिन हुकूमत हुन ते को एक्शन नथी खणे पई हिन विच में हुकूमत सां के मुलाक़ातूं थियूं GITूं ठहियूं वॾा वॾा एहतजाज कया विया जिन में वाइदा कया विया त असां कुझु ॾींहंनि में प्रिया कुमारी खे आज़ादु कंदासीं लेकिन उहो लॉलीपॉप जे बराबरि हुयो लॉलीपॉप असांखे ॾिनो वियो अंधेरे में रखियो वियो पूरा वाइदा कया विया मगर प्रिया कुमारी अञा ताईं आज़ादु न थी आहे चेतावनी था ॾियूं हुकूमत खे हुकूमत सिंध खे चेतावनी था ॾियूं जो वक़्त जी हुकूमत पीपल्स पार्टी आहे पीपल्स पार्टीअ खे चेतावनी इहा था ॾियूं त असांखे बक़ौल तव्हांजे प्रिया कुमारी जल्द माइटनि खे पुॼाई वेंदी लेकिन अञा ताईं उन्हनि पंहिंजो वाइदो कोन निभायो आहे असांखे हाणे अॻिते वधिणो आहे क़दम वधाइणा लाइ अमल तयारु करिणो आहे हुकूमत खे अञा बि टाइम आहे मोहलत आहे सोचे जेके बि ॿार क़ाइमु थी आहिनि अॻुवासी आहिनि FIR दर्ज उन्हनि ते गौर करे उन्हनि ॿारनि खे मालिकनि वटि पुॼाए उन्हनि जे लाइ सोचे ॻाल्हाए अॻिते वधे बेचैनियूं ख़तमु कयूं वञनि तंहिंजे करे असांखे मजबूरन ॿियो क़दम खणणो पवंदो अञा वक़्तु आहे टाइम हम क्या चाहते हैं आज़ादी हम क्या चाहते हैं आज़ादी एहतजाज में हली रहिया आहियूं ऐं इन्हनि 11 महीननि में मुख़्तलिफ़ तरीक़नि सां हुकूमती धुरिन असांखे हिकिड़ा आसरा हिकिड़ा दिलासा अॼु ॾियूं था सुभाणे ॾियूं था ऐं कंहिं हिकिड़े माण्हू जे वाताऊं न वज़ीर आला सिंध खां वेंदे वज़ीर दाख़िला ज़िया लंजार खां वेंदे IG या हेठियां जेके सियासतदान आहिनि उतां जा इलाइक़े जा नासिर शाह ख़ुर्शीद शाह इन्हनि सभिनीनि जे लेवल ते असांखे श्योरिटीज़ ॾिनियूं वयूं असांखे पक ॾिनी वई त तव्हांखे प्रिया कुमारी जल्द ॾिनी वेंदी उहे सभु शयूं ऑन द रिकॉर्ड पयूं आहिनि असां
जे आॾो ऐं पूरी दुनिया जे आॾो तव्हां इन जा ज़िमेदार बि आहियो ऐं जवाबदार बि आहियो। ख़ुसूसन हुकुमराननि सां ॻाल्हायां थो पियो। तव्हां सभई सग सूदे हथीको आहियो। तव्हां पंहिंजी ज़बान सां पाण इक़रार करे चुका आहियो त पिरिया चंद ॾींहंनि में आज़ादु कराए ॾींदासीं, जंहिंखे 11 महीना गुज़री विया आहिनि। तव्हांजी JIT खे जुड़े उहा JIT जो बि हाणे को वजूद कोन थो नज़र अचे पियो। असां ॾाढे वाज़े नमूने सां नासिर शाह ख़ुर्शीद शाह खे इहा ॻाल्हि ॿुधाइण था चाहियूं त हिन सखर ज़िले ते तव्हांजी हुकूमत आहे। अच्छे कारे जा मालिक आहियो। जंहिंखे वणे बि तव्हां उते पोस्टिंग ॾियो, जंहिंखे वणे बि तव्हां उतां ट्रांसफ़र करायो। एब्सोल्यूट पावर तव्हां वटि हुजण जे बावजूदि आख़िर उहा कहिड़ी वजह आहे जो प्रिया कुमारी आज़ादु नथी थिए, रुगो दिलासा था मिलनि। इन जो साफ़ मतिलबु इहो आहे त तव्हांजो इंट्रस्ट न आहे, तव्हां मोटाइण नथा चाहियो। जॾहिं एब्सोल्यूट पावर तव्हां वटि मौजूदु आहे त प्रिया जी रिकवरी न थियण जो मतिलबु आहे त तव्हां एब्सोल्यूट चोर आहियो। इन जा तव्हां ज़िमेदार आहियो। तव्हांजी विल शामिल न आहे, तव्हांजी मर्ज़ी शामिल न आहे प्रिया जी आज़ादी में। असां वाज़े ऐलान करे तव्हांखे ॿुधायूं था त असां प्रिया कुमारी तव्हां खां वठंदासीं, हर हाल में वठंदासीं। इन खां अलावा वज़ीर आला सिंध, वज़ीर दाख़िला सिंध, IG सिंध, तव्हां सभई पंहिंजी ज़बान सां प्रिया कुमारी जे लाइ स्टेटमेंट्स ॾेई चुका आहियो त असां तमामु जल्द प्रिया खे आज़ादु कराए तव्हांखे माइटनि खे पुॼाए ॾींदासीं। जेके तव्हां चंद ॾींहंनि जूं मोहलतूं वरितियूं पियूं उन्हनि खे महीना गुज़री विया, हाणे अची साल थियण खे आहे। इहो बि साफ़ ज़ाहिर थिए थो तव्हां जंहिं कम खे करण जे पोयां पवंदा आहियो उहो करे ॾेखारींदा आहियो, पोइ केॾो ई वॾो मसइलो छो न हुजे। प्रिया कुमारी जी आज़ादीअ में तव्हांजी सचाई न आहे। अगरि तव्हां सचा हुजो प्रिया कुमारी जी आज़ादी जे लाइ त असांखे यकीन आहे त 15 मिंट वॾा आहिनि। तव्हां जॾहिं बयानु ॾिना हुया उनजो मतिलबु हुयो त तव्हांखे ख़बर आहे प्रिया किथे आहे, केतिरो टाइम लॻंदो, तॾहिं तव्हां टाइम घुरियो पए। अॼु हाणे तव्हां ख़ामोश थी वेही रहिया हुजण त कॾहिं कुझु थियो न आहे। यादि रखो, असां चुप करे वेहण वारा न आहियूं। असां कंहिं बि सूरत थकिजण वारा न आहियूं, मरण वारा आहियूं। तव्हां असांखे मारे सघो था पर असांखे बीहारे कोन था सघो। ऐं जे असां बीठा आहियूं त इन जो मतिलबु आहे असां तव्हां खां प्रिया वठंदासीं। कंहिं बि सूरत तव्हांखे प्रिया फॿाइण न ॾींदासीं। हिन मासूम जा असां सभु वारिस आहियूं। हीअ सॼी सिंध जी न्याणी आहे। असां कंहिं बि सूरत उनखे कंहिं हिन ज़ालिम जाबिर हुकुमराननि जी ख़्वाहिशनि जी जेका असां उहा भेंट चढ़ण न ॾींदासीं। असां फेबरवरी जे आख़िरी हफ़्ते ताईं तव्हांखे मोहलत ॾियूं था। महिरबानी करे असांजो बच्चो असांखे मोटाए ॾियो। असांखे हाणे के नवां दिलासा के नवां टाइम गेनिंग टेक्निक्स न हलंदियूं, न त ॿी सूरत में असां आख़िरी हफ़्ते में फेबरवरी जे आख़िरी हफ़्ते में पंहिंजे एहतजाज जो हक़ महफ़ूज़ रखूं था ऐं असां कोशिशि कंदासीं उहो जेतिरे वॾे पैमाने ते करे सघिजे उहो ज़रूरु कजे, बग़ैर कंहिं डप जे, बग़ैर कंहिं ख़ौफ़ जे। असांखे ख़बर आहे त असां तव्हांजी हिट लिस्ट ते अची चुका आहियूं। असां तव्हांखे नथा वणूं, असांखे ख़बर आहे। ऐं मुमकिन आहे त असांजी टीम जा हाणे माण्हू तव्हां खणणु शुरू कयो, असांखे कंहिं कूड़नि केसनि में अटकाइण जी कोशिशि कयो, मुमकिन आहे। सो असांजी हीअ स्टेटमेंट ऑन द रिकॉर्ड रखी वञे त प्रिया कुमारी जे हवाले सां हुकूमत थी सघे थी त असांजी टीम जे माण्हुनि खे कंहिं कूड़नि केसनि में फासाइण जी कोशिशि करे त इहा शइ ऑन द रिकॉर्ड रखी वञे। असां फेबरवरी जे आख़िरी हफ़्ते में पंहिंजा जेके बि इंसानी हक़नि जूं तंज़ीमूं
या ॿारनि जी हक़नि जूं तंज़ीमूं या जेके बि फलाही इदारा आहिनि सिविल सोसाइटी सां गॾिजी इंशाअल्लाह हिकिड़ो फ़ैसिला कुन एहतजाज कंदासीं। उनजी तमामु जल्द कॉल ॾिनी वेंदी ऐं तव्हां सभिनी सिंध वासियुनि खे बाहूं ॿधी करे अर्ज़ु कंदासीं त हिकु दफ़ो हिमत करे उथो त वरी जीअं कंहिंजो बचो न खंभिजे। प्रिया कुमारी जे लाइ असां खां पहिरियां बि तमामु घणा दोस्त एहतजाज कंदा रहिया आहिनि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां। उन्हनि सभिनी दोस्तनि खे उन्हनि सभिनी धुरियुनि खे असां रिक्वेस्ट था कयूं त वापसि अचो हिकु दफ़ो ॿीहर आवाज़ में आवाज़ मिलाए हिकु दफ़ो ॿीहर फ़ैसिला कुन जिदोजहद कयूं गॾिजी कयूं। मक़सदु असां सभिनीनि जो साॻियो ई आहे प्रिया कुमारी जी आज़ादी। सो अचो त हिननि खां वठी ॾेखारियूं, अचो त ज़ालिम जे वात मां पंहिंजो बचो कढी ॾेखारियूं, अचो त जंग जोटियूं हराम खोर शूम सां। जय सिंध। लोए वञी कोई चोए ऊंजो मारूड़नि खे छांगा वञे छेलड़ो जे छेलड़ जे छांग मां को छेलड़ो विञाइजी थो वञे। छांगा वञे छेलड़ो सही वड़ोलिन सोए उनजी वड़ोल कबी आहे उनजी ॻोल्हा कबी आहे। सही वञे सही वड़ोलिन सोए